जूम करो, जूम। वार्षिक अधिवेशन और सम्मान समारोह में उपस्थित कार्यक्रम के सम्मानित अध्यक्ष भाई महेश सिद्धू जी, भाई संतोष सिद्धू जी, मणिराम यदु जी, शोभाराम यदु जी, ईश्वर यदु जी, मंचस्थ हमार यहाँ के बांधा के सरपंच, अमरिया के सरपंच और सबो हमार उपस्थित मातृशक्ति मन, सियान मन, दीदी बहनी मन, नौजवान साथी मन, लइका। अभी लगातार चलत हे। समाज के गतिविधि, साल भर के लेखा जोखा, आने वाले समय के जेन चुनौती हे, ओकर सामना करे बर समाज बैठक करके बहुत अकन नया नियमावली बनाथे, पुराना नियमावली के समीक्षा करथे और रोटी बेटी व्यवस्था, सामाजिक व्यवस्था, पारिवारिक व्यवस्था, व्यक्ति की व्यवस्था, एला ये मंच के माध्यम से संचालित किया जाता है। यादव समाज हमेशा से एक मेहनतकश समाज के रूप में जानथन। भगवान कृष्ण के वंशज, बलराम के वंशज और भगवान कृष्ण जेन गाय चरात रहिथे, वो आज भी वो धंधा ला, परंपरा ला हमर यादव समाज द्वापर से चले आथे, वो आज तक लोग जारी रखे, तेकर बर यादव समाज के जतका भी प्रशंसा किया जाए कम। और वही बात ला ध्यान में रख के गौ माता की सेवा तो करबे करत हे, लेकिन गौ पालन बड़ा महंगा हो गइस। जतका दूध देने वाला जेन मवेशी हे और जेन नहीं दूध देने वाला जेन मवेशी हे, तेकर बोझा दूध देने वाले मवेशी ऊपर पड़ जाथे। तो खर्चा ह बराबर हो जाए। पहली का रहय कि पड़वा मन बेचा जाए, बछवा मन बेचा जाए, काबर कि नांगर फंदाए, है ना, गाड़ा फंदाए, गाड़ी फंदात रहिस। अब ट्रैक्टर आगे, हार्वेस्टर आगे, तेकर मन के कामे सिरा गे, बेलन के जरूरते नहीं है, नांगर के जरूरत नहीं है, ओकर कोई कीमत नहीं रहि गे, भार पड़। यही बात ला ध्यान में रखते हुए, साथ ही जनसंख्या वो मनमाने बाढ़त जात, जमीन मन पांदर देख ले, स्कूल तक के पांदर रहिस, अब वो पारा ह कतका दूर बाढ़ गे, वो रावण भाटा तक, वहाँ तक पहुँच गया। ये तरफ देख ले, अमलेश्वर रोड पूरा जतका इतनी बस्ती है, तेकर आधा से ज्यादा तो ओती हो गए, है ना? तो जगह अब कमती होत जात हे, गरवा बर उहू कमती हो गई। तो होइस का कि गरवा चराना पालना कठिन हो गया, गरवा ढिल्ला हो गए। पहली बरवाही भरोसा चरवाही कर लेत रहिस, अब बरवाही भरोसा चरवाही नहीं हो सके। अब खोची खोची दूध देथे, हाल बरवाही भरोसा चरवाही होही, तो वो सब छूट गए। वही पाय के हम ध्यान में रख के भाई गौ माता की भी सेवा होए और साथ ही खेती किसानी भी बाँच जाए। और खुला है तो चरी चरागान अब्बड़ होना है। वही बात ला ध्यान रख के गौठान हमन शुरू करें। तो हर गांव में 3 एकड़, 5 एकड़, 10 एकड़ जमीन जैसे जैसे है, वो जमीन ला आरक्षित करें। गौठान बनाए 10,000 पंचायत और 2 रुपये किलो में गोबर खरीदे शुरू करें। बहुत जन मन आलोचना करें, लेकिन वो शुरू करें। और ओकर से वर्मी कंपोस्ट बनाएं, गोबर के दिया भी बनाएं, वो सब चीज मन बनत रहिस, लेकिन सबसे बड़े काम वर्मी कंपोस्ट करें। अब सरकार बदल गए, तो माई लोगिन मन ल 1000 देबो के तन होई, तो सब बोहा गे किसे भाई, है ना? अब जैसे भी हो, लेकिन अब सरकार तो हमार चल तो दिस, लेकिन सबसे बड़े नुकसान का होइस, हमर गौठान मन बंद, गरवा मन फिर खुल्ला घुमात, और गरवा मन कमती होत जात। पहली गरवा दिखय, अब ओतका कन गरवा नहीं दिखत हे। कहाँ जात गरवा? हैं? कहाँ जात हे कि? कटनी में। कटनी। और ये मन बड़ा हिंदू बनथे, गौ माता के सेवा करबो कथे, अउ कट्टी पाथब जात। हिंदुस्तान में गौ मांस के निर्यात करइया आज दूसरा बड़े देश हे दुनिया में, भारत। आज स्थिति देख ले, दूसरा बड़े देश जेन गौ मांस के निर्यात कर, है ना? अभी भाजपा वाला मन गौ मांस जेन बेचइया हे ना, तेकर मन से 250 करोड़ रुपये चंदा हुले। अरे मन बड़ा गौ माता की जय कथे। गरवा कम काबर होत छत्तीसगढ़ में? कट्टी में जा। अब हम का कर रहे हैं? गौठान बना देते हैं भाई, जेन चाहे दूध दे, चाहे मत दे, ठाठा रहे। गोबर तो सब देथे, उही पाय गोबर खरीदे शुरू करे। ओकर का फायदा? अभी देख ले, पिछले साल डीएपी खरीदे बर तुमन मुश्किल हो गइस। 1200-1300 डीएपी कतका खरीदे? 1800, 2000 में खरीदे, नहीं खरीदे? हाँ। यूरिया 266 रुपया के कतका खरीदे? 800, 900, वह 1000, 1200, 2000 तक गए यूरिया। 800-900 कॉमन चलत रहिस। चार गुना ज्यादा कीमत में डीएपी, दू गुना अउ यूरिया ले चार गुना कीमत में खरीदे। अभी कोई जरूरी नहीं कि तुमन ला यूरिया अगले साल फिर मिल जाए। अउ ये झगड़ा चलत हे, चलत हे ना, रूस यूक्रेन के झगड़ा तो बात बंद होए नहीं। अउ उहें लाथे, चीन ले आथे, अउ नहीं दी, तब फिर यूरिया डीएपी नहीं मिली। यदि हमर कर वर्मी कंपोस्ट रहितिस, हम ओकर चिंता करतेन का, आही तो ठीक है, नहीं आही तबो ठीक, हमर उत्पादन में कोई कमी नहीं आए, है ना? जेन मन ह ठेठवार घर कहूँ 2 एकड़ जमीन है अउ 10-12 ठक भैंसी है, तो वोला यूरिया अउ डीएपी ले के जरूरत नहीं रहे, ओकर खेत अलग दिखथे। गोबर खाद में अतेक ताकत। अब वो चीज ला हमन बनवात रहेन भाई, गोबर खाद ला सीधा पलोबे अउ ओला वर्मी कंपोस्ट बना के करबे, तो ज्यादा ये रकबा पहुंची हो। ये सोच के सब कर रहे हैं। अब सबो गए, है ना, गोबर गए, गरवा गए, है ना, गौठान गए, अब तो सोना चांदी हू गए। बर बिहाव दिन हे, ले बता दो, बेटी दहेज बर कोन ले हे? ले सकत हे कोनो? जी, जी। बड़े बड़े आदमी मन नहीं, 1.75 लाख रुपए ओकर तोला हो गए हे। कोन खरीदी भाई? तो जैसे कोई चीज के अभाव हो जाथे, है ना, जैसे अब डेयरी वाला मन हा, तुमन दूध बेची, बरसात आथे तो दूध के रेट गिर जाथे, है ना? अउ ये दिन आथे त, गर्मी के दिन आथे त बाढ़ जाथे। काबर बाढ़थे? काबर कि दूध कमती होथे अउ मांग ज्यादा हो जाथे। काबर कि बर बिहाव होथे, सब घर चाय व्यवस्था करना है, मिठाई बनाना है, है ना? तो ओकर रेट बाढ़ जाथे। अब रेट बाढ़ गए, ये सब चीज ला समझे के आवश्यकता है। बहुत ज्यादा होना करते हुए अभी अब मैं बता दे कि बढ़िया महादेव घाट के भवन बन निकलेगा। कतेक देर? 25 लाख, 24 लाख? 24 लाख। 24 लाख बन गए? हाँ, बन गए। बुलाओ, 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 अच्छा बात है। तो अब वो 25 लाख तो नहीं दे सका हूँ। उस समय मुख्यमंत्री रहे तो दे दें, हैं? उस समय पूरा खजाना चाबी हमर कर रहिस, जतका देना है, कोनो 25 लाख, कोनो 50 लाख, कोनो 1 करोड़, सब ला देत रहे, जमीन भी देत रहे, पैसा भी देत रहे। अब विधायक बर हम 3 करोड़ है मोर से, है ना? अब सब लोग थोक तो रोए लाइक प्रसाद बरोबर। सत्यनारायण कथा होथे, प्रसाद बांटे नहीं। 3 करोड़ बांटना पूरा बांटना। तो मैं नहीं तो नहीं कहा हूँ। कते कर बनाऊँ तो तय कर ला, लेकिन धीरे धीरे बनाबो। सरकार बने फिर ज्यादा दे। ठीक है क्या? धन्यवाद, क्योंकि आज कार्यक्रम बहुत अकन हे, वो बलौदा बाजार तक के जाना है, बर बिहाव भी है, सामाजिक कार्यक्रम है, बहुत अकन हे। बहुत जगह जाना है, लेकिन भाषण सिरा के फिर बिजली भरनी है। बिल ह मनमाने आही। वो समय में आ जाथे जरूर, है ना? साय साय। बढ़िया है। बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय छत्तीसगढ़। बोलो यादव समाज की जय। कृष्ण भगवान की जय। जय यादव। जय माधव। जय माधव। जय यादव। धन्यवाद। अच्छा, संचालक महोदय, चलो। का नाम तो? हाँ, हाँ। अभी तो पांदा है, फटन से। हाँ। हाँ, हाँ। चलिए आदरणीय, मंच से सादर आपका विदाई नहीं है, आगत वर्ष का पुनः निमंत्रण है। जब भी हमारा समाज जो है कार्य करना होगा, आप जो है